भैया लोग चल। हाँ भैया। देरी होवत हे। हाँ। जल्दी आने वाली ला बुला लेथन जी। अबे वो हेल्ला मल्ली। ए? हेल्ला मल्ली नहीं जी, हेमा मल्ली। चलो, चलो। लोचन, अइसना में हार्ट अटैक होके आदमी मर जाथे। तब? अतका डर लगिस मोला। हाँ। बिल्कुल वो अमली के पेड़ में झिंझरा कीरा निवास कर रथे। हाँ, हाँ। वो झिंझरा कीरा आके मोर कपड़ा के अंदर घुस गे का रे, अइसे लग गे मोला जी। अब मैं हा तो तरी के ये पैजामा ला खोल दो। ए! पगला, अतना डर गे रहेंव, लेकिन सुन ना, हाँ। कपड़ा से तो कहीं आवाज नहीं आत हे। हाँ, हाँ। ये आवाज कोई बाहर तरफ से आत हे लोचन। हाँ, हाँ, हाँ। चल बाहर तरफ से थोड़ा आवाज देखना है। हाँ। कपड़ा ला उठा चल। अभी देखे, कतका सुंदर। हाँ। ए तरिया पार डहर ले आवाज आत हे लोचन। ओहो। अइसे का? हाँ। एक बात हे। कइसे? ते ये गली डहर ले घुमत चल। हाँ। अउ मैं ये गली डहर ले घुमत चलथंव। हाँ, हाँ। तभी देखबो काकर आवाज हे, कइसे आत हे। अब कोन हे? अब कोन हे तेला? हाँ, हाँ। चल। या दाई, या दाई, या दाई, या दाई, या दाई। अरे का होगे रे चंडाल? का बेईमान? ए? त का होगे तो भागत हस? वो देख तो। कइसे होगे? ये बाबा। लोचन? ओए। ये कोन हे रे? तो नहीं हे। चुप रह। ओए। ते टोनही के नाव झन लेबे। हाँ? मोला अब्बड़ डर लागथे। कइसे? माँ कसम, मोर कपड़ा फीट जाथे पसीना में। मैं टोनही ल नहीं डरांव। कइसे? मैं नहीं डरांव। नहीं डरास ना? हाँ। चल ते आगू आगू चल। नहीं, ते अगुवा ना। अ ते पाछू आबे। मैं पाछू में रहूं। काबर? जा, मैं नहीं जानत हस, खाए नहीं हों 2 दिन के। हाँ? चल, चल, चल। ले चल, लेकिन एक बात हे। एक काम हे। कइसे? ते बड़े अस। हव जी। ते आगू में रबे। हव। टोनही तोला खा दिही। हाँ। ते मर जाबे। ते मर जाबे। मैं मर जाहूँ। तो बन जाही। बन जाही। अउ मैं नहीं मरों। अच्छा, मैं मरहूँ तो बन जाही। तोर सुवारी डौका बनाही। बे! अब ते मरबे तो का हो जाही? मैं नहीं मरों, मोर चार झन लोग लइका हे। चल, मरबो तो दूनों झन, हाँ? अउ जीबो तो दूनों झन। चल। ये दई, कइसे देखत हे गुर्री गुर्री। ओकर आँखी के पुतला ऊपर डहा चेघत हे। त ते तो हिम्मत वाला हस, कइसे डरात हस जी? हाँ, एक एक चल, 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 जाबो, चल। ये दई रे, आत रे, आत, आत रे। ये दई, ये दई। ये, ते पगला मन सही झन बना। कइसे? छोड़ छोड़ा के रेंग दूहूँ मैं डर के मारे। का हे? चल भाई चल, दूनों कोई जाबो, चल। ले, ले, दूनों झन हाथ धरे एक धुरा होके। चल। हाँ। ए, ए हा बड़े बोकरा हे, मैं छोटे बोकरा हूँ। लोकचन, देखत हस? हाँ। कतका सुंदर सज धज के। हाँ। हाथ में का पकड़े हे जानथस? का पकड़े हे? अरे लोटा। 12 बज गे रात। ए, मोला कहेच नहीं होते, कइसे कहि देबे? हाँ, ले तो, ले तो। अभी समय ला देखत हस? हाँ। समय कतना बेरा हो गे? हाँ, हाँ। काकरो घर दरवाजा खुल्ला नहीं हे। नहीं हे, सब बंद। रात कतना हो गे? 12 बज गे। 12 बज गे रात। रात। अउ नारी के जात। जात। अब हाथ में का पकड़े हे? लोटा। 12 बज गे रात। रात। नारी के जात। जात। हाथ में पकड़े हे लोलो। टा। टा, टा, टा। लोटा, साले तोतरो, ठीक बेरे। टा, टा। देख, 12 बजे रात के समय में भैया, हाँ। हाथ में लोटा पकड़ के कहाँ जात हे अउ कहाँ से आत हे, एला तो हमन ला पता लगाना पड़ही। कहाँ जात हे तो आदमी सब समझ गिन, नहीं समझे सकत। कइसे? ले तो बताओ, कहाँ जात हे? जादा खा दिस हे। हाँ। पेट ह करारी मारत हे। अच्छा। वही, ए दहा उबुक चुबुक होत हे, जात हे। ना! अइसे नहीं यार। हाँ? अगर वोला बाहर तरफ जाना रहतिस, हाँ। त लोटा ला पकड़ के भगवान के भजन काबर करतिस? अरे भोकवा। कइसे? वो हा, ओकरा बैठू कहिके सोच के जात हे। जात हे। ओकरा दू झन डोकरा मन छेरी चरात हे। चरात हे। त डोकरा मन के आगू में थोरे बैठी। नहीं बैठे। नहीं बने। नहीं बने यार। तब वो कइसे ये दा उबुक चुबुक होत हे। अच्छा, अच्छा। अब ओला फेर उहाँ ले नहा के जाना हे। जाना हे। ओकर सेती भगवान ला गाना गात हे, काबर? कइसे गात हे? हे भगवान, एदा चबक के राख दे कहिके। कइसे? हाँ, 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 हाँ। ए! एदा चबका। चुप! इज्जत ला देख के घलो बात करे लागथे। अइसे नहीं हे लोकचन। हाँ। ये जरूर कोई ना कोई अच्छा सती नारी हे यार। हाँ। भक्ति हे एकर में। सती। तब 12 बजे रात के हाथ में लोटा पकड़ के जात हे। तो मोर कहना ये हे लोकचन, हाँ। तैं जा अउ पता लगा के आबे। मैं नहीं जाऊँ। काबर नहीं जाबे? मैं नहीं जाऊँ। ए, तैं जा। मैं बड़े हूँ। हाँ। तैं मोर बात के पालन करबे, तैं जा। अरे होशियार। कइसे? एकर बात के पालन करूँ, जा रे, एला ले जा, फांसी होबे के, फांसी हो जाऊंगा। हैं? एक काम कर। कइसे? तैं बड़े अस, हव जी। तैं जा। अच्छा। अउ तैं जाबे, हव। मोला बन जाही। अच्छा। अउ मैं जाहूँ तो तोला नहीं बने। ए, मैं जाहूँ तो तोला बन जाही। हाँ। अउ तैं जाबे तो मोला नहीं बने। हाँ। महूँ ला बन जाही जा। हैं? महूँ ला बन जाही जा। नहीं बने जी। कइसे नहीं बनही जी? तोला कुरा ससुर कही रे गेजुआ। कइसे? दुरिहा ले कुकुर समान खाए बदी। त कइसे? तू कहिके मरा दी। तैं जाबे के ले मोला फुल बनही। कइसे? मैं भौजी कहूँ। ओहो। छू छू के दिही। त मतलब वो बाई हर मोर साथ में सेटिंग होही त तोला बन जाही। हाँ। ये बात हे ना? हाँ। त एक काम कर ना। कइसे? तैं जा ओला मोरेच बर सेटिंग कर। वाह रे कुसियार। कइसे? एकर बर सेटिंग, मोर बर मीटिंग, अ नहीं तो भड़ाभड़ पीटिंग। कोई नहीं मारे यार, तैं जा वो बाई ला मोर बर सेटिंग कर। त तोर बर सेटिंग करहूँ? हो जी। त कैसे कहूँ? तैं एती आ। मैं तो माई लोगन मन संग बात नहीं करंव। तैं जा और कुछ बोलना नहीं पड़े, थोड़ा से बात है, थोकन। कैसे? तैं जाबे वो जगह में खड़े होबे। हाँ। अब ओला तैं बोलबे। कैसे? तोला का होगे बाई? बस अतकीच। अब बस अतकीच। तोला का होगे बाई? ए, ये जगह में है बाई हर। नहीं है, ठेही है गा। ठेही है तो छाती ल फोर के खाबे का रे। उसने कहूँ? तैं जा ओला बोलबे। हाँ। तोला का होगे बाई? बस अतकीच। बस अतकीच। तोला का होगे बाई? तोला का होगे? भुला गेंव रे। हाँ, जान रे। तोला बाई होगे का? कैसे रे? काय? तैं का बोलत हस जाके? काय के? मैं तोला कतका सुंदर बोले बर केहे हंव। हाँ। तोला का होगे बाई? केहे तो। अब तैं का बोलत हस? कैसे? तोला बाई होगे का? झापड़ नहीं तो फेर देखबे। हाँ जी, उसने केहे हंव। अरे लोकचन, तैं जा यार, ओला चुपचाप पूछ के आना है, कहाँ जात हस, हाँ, और कहाँ से आत हस करके। हाँ, हाँ, हाँ। जा। हाँ, हाँ। ए लोकचन! ए! का होत हे रे? नाचा। नाचा होत हे? हाँ। त काला देखत हस रे? ओकर मुड़ी ला। चुप! साले, केचुआ कहीं के। काय? कस रे? काय? ओकर मुड़ी ह तरी में रथे। कहाँ रथे? त मनमाने मुड़ी देखत हस? काय? अरे ऊपर में रथे रे, गेजुआ कहीं के। ऊपर में रे। मैं तरी में हे रे कहात हंव। जल्दी से जा और पता लगा के आ। हाँ, जात हंव। ए, हेलो। ए, हेलो। ए, हेलो। नी हालत हे। या भैरी एक भांचा चिटपोट नी करत हे। ए, नोनी जीवन कुमार। कैसे रे? हैं? तैं आज ले नहीं जाने हस, लड़की मन के नाम ह दूसरा रथे बे। काय रथे? जीवन कुमार काकर नाम हे? काकर नाम? वहाँ तो बेंजू मास्टर के नाम जीवन कुमार हे, वो ती जाके। आय? वो बेंजू बजात हे, नहीं देखत हस? त तो मुच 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 हांसत हे रे। कैसे मइनसे सही हांसत हे? ए, त मइनसे हर मइनसे सही नहीं हांसी, तो का गरवा बइला सही हांसी? त कैसे कहूँ? तैं जा अउ कहाँ जात हस, ठीक हे, पूछबे जी। हाँ, हाँ। ए, नोनी टिंकू। ए, कोन ला टिंकू कहत हस? हैं? काकर नाम टिंकू हे? रिंकू के। रिंकू वहाँ बैठे हे, पेड़ मास्टर हे। कते करा? ये दे, ये दे, ये दे। अब मोला बने कहाथे, कैसे तरी मुड़ी करके। ए, भाई, नी गोठियाय दाई। ए, तुमन नी सुनो का? चिटपोट नी करे रे। चार दिन के नवरंगी जवानी। जय हो। अउ सुन ले गोरी मोर बात ला, अही बुढ़ापा जही जवानी, अउ गिन गिन पोहावत रहिबे रात ला। रात ला। ये जवानी डरे नहीं माँ और बाप ला। जय हो, जय हो। ये जवानी डरे नहीं माँ और बाप ला, ये जवानी डरे नहीं अउ दिनी अउ रात ला। चिकनी जवानी लहर बुंदिया, तोर खोपा में डारे फुंदरा, तोर झुमर झुमर रेंगना मोला। ये जवानी लहर बुंदिया, खोपा में डारे फुंदरा, तोर झुमर झुमर रेंगना मोला मार डारे। तोर झुमर झुमर रेंगना मोला मार डारे। ए दई, ये कइसे करथे कथों? माँ देखत हस पहिली, हाँ, एकर चाल ला देखत हवस, हाय, अइसे भाई नइ देवत हों त मोला नोट देखा के कइसे करत हे। रुक जा रोगहा, नहीं तो तोर मजा ला मैं बतावत हूँ, हाँ। ये चिकन चेहरा वाली गोरी। अरे? जय हो। अउ तोर ओंठ दिखे लाली। मैं ह तोला जब बलाथंव गोरी, बहाना करके आथस पानी। थोके नैना मा नैना ला मिला लेना है गोरी नखरा वाली। थोके नैना मा नैना ला मिला लेना है गोरी नखरा वाली। देखे भांचा, अतेक मेहनत करे, फोकट होगे। ए बाई। अई, का होगे भैया, का होगे गा? ये दई, का होगे गा? ये माँ, ये कइसे करथे वो? ये दई, कतेक सुंदर मोर से बात करत रहिस हवे, पहिली देखत हवस। अउ अभी, ये दई, ये दई, अई तोला का होगे भैया, का होगे गा? मोला घुरघुरासी लागत हे वो। देखत हवस एकर चाल ला, रोगहा दुफुटिया नहीं तो, हाँ? हाँ? अउ मार जाते भला। ये दाई देखत हवस वो, देखत हस पहिली एकर चाल, ये दाई दारू वारू पिए हे का कथूं? माँ हाय। काई? हाँ तो। काई बता? ए बाई। काई गा? अउ ते कहाँ जात हस? अई, मोला पूछत हवस गा? हाँ? ये दे बात अइसे सुनत हस भैया। एक बात पूछों? काय बात हे? अउ तोर बिहाव हो गे हे? अई, मोर बिहाव? हाँ? ये दे सुनत हवस गा? मोर बिहाव नहीं होए हे गा। मैं ह बचपन के एक झन ला बहुत प्यार करथूं, लेकिन जब तक ओह नहीं मिलही ना, हाँ। तब तक बिहाव नहीं करंव। त बिहाव नहीं होए हे? आ हाँ। के झन लोग लइका हे? त दई, कइसे गोठियाथस? नहीं, बर बिहाव नहीं होए हे, त लोग लइका कोन डहर ले ही बता तो। कोन कथे कुंवारी में लइका नहीं होय कहिके? हैं? भगवान कसम होथे कुंवारी में लइका। तोला कहीं नहीं लागे गा, कइसे गोठियाथस तें, हाँ? कुंवारी में लइका होय नहीं, बता। ताली बजा एक बार, ताली बजा, ताली बजा। हाँ, देखो ताली बजा, ताली बजा। तोला कइसे बोलथस गा, ले तो रहा तो मैं तोला पूछथूं, हाँ। अइसे कोन सा स्त्री हे जो कि कुंवारी में बता तो माँ बने होही? ए भाई। काई गा? माता कुंती हा आई? कुंवारीपन में करम ला पैदा करिस हे। करिस हे नहीं बता। आई? तो माता सही हे तो जनम करिस हे, तो तुंहर सही ला कोन पूछे रे? कइसे गोठियाथस, हाँ? नहीं गा, वो देख तो, वो हर रामायण महाभारत के गोठ हरे। अउ देख तो, हाँ, वो सब चीज में होथे। अउ अइसने जे चल तो मैं हमर गाँव पूछहूँ, कोनो ह होही का? ए बाई। काई गा? ये कहाँ जाथस, सही सही बता। ए दे बात अइसे गा सुनत हस। अई, ए दे हमर गाँव बरपाली में ना, हाँ। कतका सुंदर देवी माता ह विराजमान करे हवय। हाँ, माता, हाँ, हाँ। तेकरे दर्शन ला करे जात हूँ गा। हाँ। अई सुनत हवस गा? हाँ। अई माता के दर्शन ला करे जात हूँ। हाँ। अउ काय मांगहूँ जानथस गा? काय मांगबे? ये तई माता ला मैं ह ना मोर बर पत्ती मांगहूँ गा, पत्ती। दिमाग खराब कहीं का? दई? पत्ती मांगहूँ गा, पत्ती का। एक दाढ़ी नहीं हे ना, मेछा नहीं हे, अउ ये काला रोकही गा। पत्ती मांगहूँ गा, पत्ती। अई ते नहीं समझेस गा, सुनत हवस? तै अई पत्ती ला बोलत हवस, अई मोर बर स्वामी मांगहूँ गा, स्वामी। मतलब कइसे वाला? अई सुनत हवस, जइसे अभी मैं हवंव एक झन, मोर जिंदगी के भार भरोसा ला अगर जेन ह सब उठाही ना, ओ वइसने मोर बर जीवन साथी मांगहूँ बोलत हंव गा। मतलब कदऊ? ओहो, भारी गोठियावत हस तो। कदऊ मतलब डउका। छोड़ दई, कइसे गोठियाथस? त कइसे वाला? अई सुनत हवस गा, अब मैं हा कइसे वाला? जी हाँ, रामायण पढ़े हे, सुख सागर पढ़े हे, हाँ, आठों कांड ला जेहन जम्मो ला पढ़े हे ना, वइसने अगर स्वामी मिल जाही ना गा, भगवान कसम मैं बीच खोल में ना ओकरे से शादी हो जाहूँ गा। सही कहा था। सच बोलत हंव। मैं तो रामायण पढ़े हूँ। अई? हे दुर्गा माता, मैं कोरी कोरी लिमऊ चघाहूँ, लेकिन ये सेटिंग हो जाए मोर बर। ए दे बात अइसे सुनत हवस? मैं रामायण पढ़े हूँ। सच में ते रामायण पढ़े हवस गा? भगवान के समय अगर रामायण पढ़े होबे ना, हाँ। अगर ज्ञानी पुरुष होबे ना, हाँ। तो अभी ये दुर्गा माता के सामने मा मैं ह तोला बरमाला डाल दूहूँ गा। झराझर नेवता हे, हैं, झराझर निमंत्रण हे। ओहो, पहिली तो सुना तू। जतको खाओ, जतको पियो, अपन अपन घर ले लेके आओ। का पढ़ा? अई ले ना, अगर ते हा एक चौपाई ला पढ़ देबे ना, तो इहिच मेर मैं तोला शादी हो जाहूँ गा। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल जस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तन जान के सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरिहु कलेस विकार। प्रेम से बोल लंबा बोतल की। और काय? कतेक रामायण में लंबा बोतल लिखा हे रे? इहे रामायण पढ़त हस? तो काय? एती आ बे। मैं तोला का बोले हूँ? हाँ। जा वो बाई कहाँ जात हे तेला पता लगा के आबे। हाँ। अब ते का बूता करत हस? ए, अब वो बाई बोलिस। काय बोलिस? जे रामायण पढ़े, महाभारत पढ़े, सुख सागर पढ़े, ओकर साथ में शादी होहूँ कि। अच्छा। हाँ। ते रामायण पढ़त हस? हाँ। इहे रामायण हे? जी। चुप बे। ए हर हनुमान चालीसा हे रे पगला। ए हा भोकवा हे। कैसे? आदमी हा स्टेज में जब बैठे के बाद में स्टेज ला बांधना जरूरी रथे। तो मैं, अच्छा। स्टेज ला बांधत हूँ। तो ते हनुमान चालीसा में स्टेज ला बांधत हस। हाँ जी। ते एक बार अब रामायण बोलबे। हाँ। त ते रामायण जानथस। हाँ। त ले तो मोला सुना के देखा। जीना था जिसके लिए, उसके लिए मरता था। एक मैं कुत्ता था। कैसे? कैसे? ते कब ले कुत्ता होय बर शुरू करे हस? हाँ, मैं कुत्ता हूँ, ते कुतरनी ना। ते तो बोलत हस, हाँ। मैं एक कुत्ता था कहिके, ते कुत्ता कब ले बनत हस? कुत्ता नहीं कहत हूँ जी। कैसे कहत हस जी? कुर्ता था कहत हूँ। ओ, पहले के कुर्ता? अरे, सब ला छोड़, वो बाई ला जा सही ढंग से पूछ के आबे, वो कहाँ जात हे और कहाँ से आत हे। ए, गाई। ये दई। नहीं गा, एकन देख ताक के चलते भला, हाँ? हाँ, सही सही बता। ये दी, हाँ, बता। सुनत हवस गा? हाँ। अब देख तो मैं ह ज्ञानी पुरुष ला खोजत हवं, लेकिन नहीं पाए हवं। हाँ। देख तो आजकल ज्ञानी पुरुष कोन गांव में पाबे गा? जेन गांव में देखबे, तेन गांव में खाली दारू, अफीम, चरस, गांजा, सबो ला पियत ही हवय। तेकर ले तो लइका लइका मन ओ हलाथे, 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 अउ गप ले डाल देथे। आई हाँ, वो गुटखा वाला बात ला कहत हस। श्रीदेवी। हाँ, ओ राजश्री कथे ना, ओला श्रीदेवी नहीं कहाय। ए दे सुनत हवस का, निमान से आजकल ज्ञानी पुरुष कोन गांव में पाबे गा? लेकिन एक ठन बात हे, सुनत हवस का, निमान से अगर मोर जिंदगी के भाव भरोसा ला जे ह संभालही, अच्छा कोनो बॉडी बिल्डर मिल जही, जेकर बॉडी ह खलील सिंह सही रहय, ओ वइसने अगर इंसान मिल जही ना गा, त निमान से इहिच मेर बिहाव हो जाहूं ओकर से। I am body. आई? देखत हवस बहिनी, हाँ? ना। ए, कैसे करत हस जी? बॉडी वाला संग शादी होहूं कथे। अच्छा। I am body. Body builder संग में शादी करहूं कथे? हाँ। त तोर कतेकरा बॉडी बिल्डर हस रे? देख। कहा, चुप रह। नान नान गोड़ हाथ ला धरे हा, बॉडी बिल्डर हों कथे। अरे मोर हाथ ला छू के देख, ए दे, एला कथे बॉडी बिल्डर। नाप ले, देख। आहो रे, मोर हा छोटे हे, एकर हा मोट हे रे। हाँ, ओ बाई हर मोर साथ में शादी करही। तोर साथ में? हो। इतना खाहूं, इतना खाहूं। अब कैसे करबे? अउ इतना व्यायाम करहूं। का हो जाही? I am 10 minute में बॉडी। चुप रह। कस रे लोकचन, हैं? दुनिया में रामदेव बाबा ह बचपन ले डोकरा होके व्यायाम करत करत जब देखबे त अड़की जाबर हे। हाँ। अब ते का चीज ला खाबे अउ व्यायाम करबे त तोर शरीर ह बहुत बॉडी बिल्डर बन जाही। रामदेव बाबा ला मैं बताए हूँ, त व्यायाम करे बर सीखे। या। तो? तो ते 10 मिनट में बन जाबे? हाँ। चल, मैं तोला वादा करत हूँ, हाँ। 10 मिनट में अगर ते बॉडी बना देबे, हाँ। त वो बाई ला तोर साथ में शादी कर दूँ। इही हमर बरभाठा गांव में। सही कहा था। पक्का हे। नहीं ठगबे। नहीं ठगों। ए। आई काई गा? अगर मैं 10 मिनट में बॉडी बना दूँ, हाँ। तो मोर साथ में शादी होबे? भगवान कसम गा, ये दुर्गा माता के सौगंध खा के कहत हूँ, अगर 10 मिनट में अगर तोर बॉडी बन जाही ना, तो इहिच मेर मैं तोर से शादी कर लूहूँ। भगवान सिंह। भगवान सिंह। मान सिंह। मान सिंह। मोहम्मद अली। कर दे। ए, मौहा तरी वाला, बॉडी बना के देखा, तब तोला शादी करूँ। चलो, आँखी मूंदो। काबर? या, मैं व्यायाम करूँ, बॉडी बनाहूँ, तुमन देखहू, तहाँ ने काली बा, वहाँ जाबो। हमर उड़ीसा भैंसा, मतलब भैंसा दादर। भैंसा दादर। हमर तबला मास्टर कुकरी मुड़ी के सामने में है। हाँ जी, हाँ जी। तहाँ ने तुमन पहले देखा दूँ, मैं हा थुथुन। तोपो। आँखी ल बंद करबो, कहूँ भाग जाबे तब? कोन हा? ते हा। मैं नहीं भागों। हाँ ले चल, आँखी ल बंद करत हन। तोपो तो तोपो, तुहर सबो दहला तोपो। तोपो तो तोपो। चल रे तोपत हन। कैसे वो? का होगे गा? ये भुलका दहले देखत हस तो। ठहर दई, नहीं देखत हवं। तोपो तो तोपो। कैसे जी? कैसे होगे जी? सहारा देवता। का होगे जी? इंदिरा आवास घर में जाली के खिड़की लगाए हे। तो का होगे? इसने देखबे तो ये भुलका में नहीं दिखही गा। आँखी ला कोचा। तो कैसे तोपहूँ जी? ऐसे तो, ऐसे, ऐसे। ले रे भाई, चल ठीक है। हाँ, चलो, साइड साइड में खड़े हो, साइड साइड में। चलो। तमला होगे जी, चिमनी बुझा गे। पिंवरा, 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 पिंवरा हवे तोर लुगरा, ओ पिंवरा, पिंवरा हवे तोर मुहरा, गजब दिखथे तोर चेहरा मुजरा। कोन छाता मा ढाले तोला, तोला मोर उमरिया ले लेगे जियतरा। पिंवरा पिंवरा हवे तोर लुगरा, ओ पिंवरा पिंवरा हवे तोर लुगरा। जय हो। I am body. खोलो तो खोलो, तुहर जमो दहाला खोलो। ए, लोकचन, आगे जी। आगे। तो कैसे करबो, खोलबो? हाँ। ले रे भाई, खोलत हंव। ये बापा। ये दाई, ये दाई देख तो आ। ये तो अभी नानकुन टेटका असन रहिस हवय, अउ अभी देखत हंव तो दाई। हे लोकचन, ते तो बहुत बड़े ज्ञानी पुरुष हस लोकचन। अतना सुंदर ते कला ला जानत हस यार, मोला फिर भी तोर भाई ला नहीं बतात हस। लोकचन, आज ये तोर बॉडी ला देख के मोला छुए छुए के मन लागत हे लोकचन। छुआ दे ना। No, no, I am don't touch me. बास रे, don't touch me. काबर? छुअत छुअत लिही अउ रब ले चबक दिही। तो का हो जाही? का हो जाही? हाँ। एती आ ना। काय? ते एक काम कर जी। हाँ। मैं मान गया ते बहुत बड़े कलाकार हस। हाँ। त मोला आज तोर चेला बना ले, ते मोर गुरु बन जा। चेला बनबे? हाँ जी। ठीक है, चल। चल, एक काम कर, हाँ। वो कुर्सी में थोड़ा से बैठ के दिखा मोला। एक कुर्सी में बैठ अउ मोला दिखा जी। मैं तो कुर्सी में नहीं बैठूं। काबर? मैं कुर्सी में बैठूं तो हमर बीमारी चालू हो जाथे। या, त कुर्सी ला हटा भाई, ये जमीन में बैठ, मैं तोर सेवा करहूं जी। मैं तो जमीन में नहीं बैठूं। काबर? जमीन में बैठूं तो हमर झटका चालू हो जाथे। या, ते जनम के बीमरहा हस का जी? समय समय में आथे। या, त एक बात हे, ते कुर्सी में नहीं बैठस, ना जमीन में नहीं बैठस, तो खाना कैसे खाथस? खड़े खड़े। या। हमार का ड्रेसिंग टेबुल है, ड्रेसिंग। ते खड़े खड़े खाना खाथस। हाँ। अच्छा, एक बात हे। हाँ। ते तोर घर ले मोर घर साइकिल में जाथस। हाँ। त साइकिल कइसे चलाथस जी? अइसे धर ले, डंडी ह बीच में फंसे रथे। खड़े खड़े। हाँ, सीट में ह माढ़े रथे। अइसे, अइसे। त रात हो। हैं? ते हर कोई गांव साइकिल में चलथस अउ रात के रुक जाथस। हाँ। अउ खाना खा के सोथस जी। हाँ। अउ सबेरे उठ के बाहर तरफ जाथस तरिया कोती। हाँ। तो कइसे करथस? खड़ेच खड़े। कइसे? ए दहा तनिया। अउ? ए दहा बोर के पानी का फेंकात रथे। या। ओकर बाद में? हैं? त ठीक हे, अब आदमी ह बइठे नइ सके तो खड़े करके घलो अपन जीव ल बचाथे। हाँ। लेकिन पानी छुए बर तो तोला बइठे बर परही। पानी छुए के जरूरत नइ परे। कइसे? रेंगत रेंगत जा। कहाँ जाबे? केंदू पान ला टोर। अउ कइसे करबे? ओला अइसे पोंछ दे। अउ कइसे करबे? चुप रह। साले निर्लज। ए लोचन, अब तो तैं बॉडी बिल्डर बन गे हस। अब वो बाई ह तोर साथ में शादी करही। ठीक। जा। थोकन सुन तो। काई बता ना। अब तो दूनों झन होइया। आई बात सही बात हे गा। देख तो हई, मैं जइसने खोजत रहेंव वइसने पाए हवंव। हाँ। निमान से हाँ। हाँ। देख तो अब ते मैं कतेक सुंदर शादी कर लेबो। हाँ। लेकिन एक बात हे, सुनत हवस का? बोल ना। यदि देख तो हाँ, हाँ। आज तो ते मैं शादी कर लेबो। हाँ। हाँ, अब बच्छर भर के आए ले देख तो हमर घर एक झन नोनी हे तो बाबू आ जाही। दू ठन। अई, एक ठन तो पहिली आवय। हाँ। हाँ, तहाने हमर बाबू बर पहिली का लेबे जी? हेलो, तोर बॉडी का होगे जी? का होगे? ओ भैया, सरपंच भैया। अच्छा, अच्छा। वो हा कथे। का कथे जी? ये दे जी जोकर। हव जी। अब हमर गांव में तुमन ला लगा के आने हन। नाचे बर। मस्त सुंदर से नाचहू। हव। तो हमर घर पे आबे। अच्छा, काबर? एक ठो मसाला के पौवा रखे हों। तेला पीबो? दोनों झन आधा आधा पीबो की। अच्छा, अच्छा। तो मैं कथों। कइसे? मैं दारू पिए जाहूं। हाँ। तो मोर ला काट दिही। तोर का ला काट दिही? पैसा ला जी। का पैसा ला जी? हमर पार्टी में नियम हे, दारू पीही तो 500 रुपया दंड। दारू जे ह पी के नाचही, तेकर बंटवारा 500 रुपया ला काटना हे। काटना हे। अच्छा। अउ मंद पिए छूट। ए! दारू अउ मंद में का फरक हे? हाँ। त ओला बॉडी कइसे करे भेजे हस? त ओला भेजे, ते पी के आबे, तोर ला नइ काटे के। या, जा, जा, जा। ऐ सुनत हवस गा? ऐ निमान से देख तो हाँ, अब ते अउ मैं देख तो आज ले जीवन साथी बन गे। सुन ना, बन गे। हाँ। सब देखत हे। हाँ। एक कन चुमन दे ना। तोला लागी, लागी। ए! कइसे रे? कइसे लकवा मारे सही रेंगत हस? लकवा नइ होय। काहे? कोलिया खींचत हे। चुप। ए तोर आघू डहर के बॉडी एक ठन कहाँ चल दिस जी? एला रामदेव बाबा करा भेज दे। काबर? जादा व्यायाम नइ करबे। कइसे बाई के? तोरो सब बोदा ह निकल जाही। अरे। मना करे बर भेजे। बने करे हस। आई सुनत हवस गा? ओए। निमान से हाँ, हाँ। ते अउ मैं चल तो जल्दी से चंडी माता के दर्शन ला करके आ जाबो। हाँ। जाबो ना? हाँ। ले चल, चल जल्दी चल। कइसे लोचन? तोर बॉडी मन एक एक ठन कइसे कइसे भागत जात हे जी? काला नइ भागही। कइसे? आलू चना ला कस के खाए अउ दार ला। ओहो। मैं बार बार मना करेंव, नइ खा रे भाई। नइ खा कहिके। एकर सामने में जगह नइ हे। अच्छा, अच्छा। वो बेचारा तरिया चल दिस। अरे, वो खइस भागे हे तरिया जहाँ। तब? अरे। ए, सिरपोनखा। ई देख कइसे गोठियाथस गा? बद्दा हे, बद्दा हे, बद्दा हे। आई काई? पाछू डहर ला भोंसे तो भोंसे। हाँ। आगू डहर ला नइ भोंसबे कथों। आगू डहर ला तोर छोड़ दूँ। सुन ना। काई? एक खांफ शंकर भगवान हे। हाँ। अई ह पार्वती। जय हो। रोमना। ओए पार्वती रो। अगर फंसाई। आ ना, तोर फोकला ला झर्रा दूँ रोगहा नहीं तो। दुनिया भर के देख चाल चलत हे दीदी, एकर देखा था चाल ला। त इसने मारबे? हाँ, नहीं तो छोड़ दूँ। जा तो मौसी मारबे, वो दू चार रहा पड़। हाँ, हाँ, भेज, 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 तोर पोते मौसी ला भेजबे त भेज तो देखथूँ मैं, हाँ। त इसने मारबे? नी मारूँ त का तोल छोड़ दूँ? अरे दीदी मन काय कहत हे, बने हो दई, रोगहा ला मारिस तो का? हाँ, बने कहत हे, बने कहत हे तोर कही ला। अब हाँसत हे। ए भाई, का होगे? ए मोला मारे हस? हाँ, हाँ, मारे हँव, काय का मारहूँ, का कर लेबे रे? भगवान कसम, जे डौकी लोग के मार खाथे, हाँ? ओला एक साल ले औंसा झाड़ा नहीं होय। हाँ, जय हो। हम साल भर में फुर्सत हो गए। हाँ, अउ वा, 2 साल ले औंसा झाड़ा तोर नहीं होय या, तो आ दू चार रपटऊ खा। अरे, दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है। क्या बन जाता है जी? I love you darling. चुप। लाज नहीं लागे तू भुटिया? तोला रह ना, बिहनिया कन बताहूँ, अभी थोरे बताहूँ। अउ तीन बरन कर ले मुँह ला। अरे, दूध में चावल मिलाने से खीर बन जाता है, और जे डौकी लोग की मार खाता है, उसका तकदीर बन जाता है। जी, आई काट करी को तकदीर ला बना ली, मैं चढ़ तो तब बतावत हूँ तोला। ए भाई। काई? ए मोला मारे हस? हाँ, मारे हम। जा रे टूरी, तोर बोर्री ला खींचूं रे। जा रे रोगहा, नहीं तो तोहर बखरी के भाजी भांटा ला टोरहूं रे। जा रे टूरी, तोर डौका ढकौवा ल ठेसहूं रे। जा रे रोगहा, नहीं तो तोहर बखरी के पताल ला इसने खूंदहूं रे। जा रे टूरी, तोर ममा दाई माखुर चाबही रे। हाँ, जा रे रोगहा, नहीं तो तोहर घर के भांटा पताल ला कुछ कुछ ले कुचरहूं रे। जा रे टूरी, तोर डोकरी दाई के गोदरी ल दसाहूं रे। हाँ, जा रे रोगहा, नहीं तो इहाँ ले जाबे ना, तो हने तो तोर मुँह अइसने गाज मार देस रे। अब काला कहांव रे, सब ला तो कह दे, बोला। चाट, चाट, चाट रोगहा, चाट, अब काला कबे, चाट। ए, मोला चाट कहाथे। हाँ, सुरता आगे, सुरता आगे। रास्ता छोड़ दे रे भाई, भागहूं डाले। जा रे टूरी, तोर डोकरा दादा के चड्डी ह चिराय हे। ओला सूजी में सिलहूं रे। हाँ, बने कहत हस, बने कहत हस। आ ना, इमे रात बतावत हूँ। वहाँ नहीं तो 10 ठन देख तो कइसे उरर उरर के मोला गारी दिए थे तेला। अरे! आनंद ईश्वर। के दहतार गजानंद। ए, मूर्ख रावण। ए, का हो गे रे? सीता माता ला चोरा के लेगे, बहुत गलत करे हा। ए। ते माता जानकी ला ते राम के पास लेग दे, ओमे तोर भलाई हे, अ नी तो मोर बान दू ठा चप्पल में मारहूं, छांट हो जाबे। चुप! एती आ तो रे, कतेक रखे राम बने हस तो। हैं? फेंक दो। ए, ओए। देख जी, काय? जतका बेरा ले वो बिचारी आय हे, आय हे गा? ओतका बेरा ले तें ओकर मजाक उड़ात हस। हाँ। ये अच्छा बात नहीं होय जी लोकचन। कोन मजाक उड़ात? काबर सबसे ज्यादा नारी मन के इज्जत होथे भाई। हाँ, सही बात हे ना? हाँ। तैं गलती करे हस, वो बाई ला जाके माफी मांगबे जा। कोन माफी मांगही? तैं माफी मांगबे जा। तैं ह जा मांगबे। ए। मैं ह माफी मांगहूं। तैं गलती करे हस, मैं माफी मांगहूं। तैं जा माफी मांगबे जा। शरम के बात हे, डौकी पीला ला माफी मांगबे गा। ए, अब गलती करे के बेरा कइसे नहीं सोचे सके? ए, मंदोदरी। ए! ए, कइसे गोठियाथस? कोन हे मंदोदरी रे? मारहूं नहीं। ए, भोकवा। कइसे? मन के दोहरी दिहे। अरे, मन जा, जा, जा। तो तोर से गलती होगे। हाँ। मोला माफी मांग। बने कहत हस, हाँ, बने कहत हस। तोला माफी मांगही वो ह। तैं गलती करबे, वो माफी मांगही। मैं मांग। माफी मांगबे। मोर से गलती होगे। हाँ गा। मोला गुड़ाखुर एक खुराक देबे। छोड़ दे, हमन गुड़ाखुर मंजन नहीं करन। कइसे? काय जी? गुड़ाखुर मांग के कइसे करबे? चुप। चल, चल, माफी मांग। मोर से गलती होगे। हाँ गा। मोला माफी देबे। हाँ, ले का होइस, सुनत हवस भैया? हाँ। अरे, जाने अनजाने में हर इंसान से गलती हो जाथे गा। हो जाथे, हो सही बात हे। ले का होइस, अगर तोर गलती के तैं पश्चाताप करत हस ना, हाँ। तो मोर डहर ले तोला माफी हवय। ठीक हे। लेकिन सुनत हवस गा, हाँ। निमान से सुन ना, हाँ। अई एला देखथों अउ तोला देखथों गा। हाँ। अई एला देखथों अउ तोला देखथों कथों गा। कइसे दिखत हे? ये दई, देख तो गा, कतका सुंदर राम अउ लक्ष्मण जइसे दूनों झन दिखत हवव गा। भगवान कसम। भगवान कसम गा। ओ राम। अई, वो बड़े होही त राम ए, अउ तैं लखन लाल अस। हाँ जी। हाँ जी, बता जी। ए राम अस। हाँ भाई, अउ समझबे तो मैं ह बड़े हूँ, हाँ। त मैं राम हों जी। ए राम अस। हो। अउ मैं लक्ष्मण। तैं लक्ष्मण अस। त तोरे डौकी ला रावण चुरा के लेगे रही। चुप। अगला, अरे, वो भगवान राम भगवान के सवारी लेगे रही। मैं ह राम अस। दोस्त तोर ला ले गे रहिस। नहीं होय बे, मोर हर तो घर में हे रे। या। अई सुनत हवस भैया, हाँ। अब मैं तोला बताए हवं ना, मोर शादी नहीं होए हे गा। हाँ। अब मैं हा बचपन से एक आदमी ला चाहत हूँ बोल के, हाँ। लेकिन मैं कोन ला चाहत हूँ जानत हवस गा? हाँ। अई ये दे तोर बड़े भाई ला चाहत हूँ। तो कैसे? ये साले छेदी मुंह के ला। ए! भाई, अब देख तो हई, मोला अतका जान ले देखत हवय, अउ कैसे ओकर मुंह ह कैसे कुहरा कुहरा होवत हे गा? ए, नहीं जानत हस वो। कैसे गा? मुंह ला फुलाए हे। हाँ। पाछू दन ले जाओ, चट ले चिमट दे ओला। ऐसे, एकरे सेती तो का बोलथों जानथस गा? बोल देवं? अनबोलना हस बोलत नइ अस, मन के भेद ला खोलत नइ अस। अनबोलना हस बोलत नइ अस, मन के भेद ला खोलत नइ अस। अई सुनत हवस भैया, निमान से गा ये गली खोर में निकलथंव ना, ये गली खोर के मन तो मोर बर अइसे जलथे। जलथे। अउ ये गली खोर के जतका जलथे ते मन मोर भाई अउ भौजी ला जाके घलो देख तो कइसे भड़का देथे। हाँ। तेकरे सेती तो बोलथों का? हाँ। गांव भर रंग रंग के होवत हे तारी, भैया भौजी देवत हे गारी। गांव भर रंग रंग के होवत हे तारी, भैया भौजी देवत हे गारी। अरे ताना संगी जहुरिया रे। मारे ताना संगी जहुरिया। मया ला बढ़ा के तैं दगा, तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। बोल शेरावाली मैया की, बोल बजरंग बली की।